महादेव विराधि वीरवर प्रबल प्रतापी महापराक्रमी कंस महाराजांकर कंस महाराजांकर कंस महाराजांकर धनुयात्रा महोत्सव आदि चंपीगे गणयाजुगण मंत्री प्रथम द्वार रहिबे कुवलय हस्ती और महंत द्वितीय द्वार रहिबे जे शिव धनु रहिबे समस्त सेनापति सह मंत्री माने तृतीय द्वार रहिबे चाणूर मुष्टि चतुर्थ द्वार रहिबे महामंत्री सहित समस्त सेनापति गण मंत्री धनुयात्रा करुछि वीर कंसासुर चारि दिन व्यापी भाई मोर धनुयात्रा महोत्सव प्रेरण करिछि भगवती नंद पाके आसिबे जे कृष्ण बलराम आसो आसे कृष्ण बलराम कारु कंसासुर करुछि धनुयात्रा ए धनुयात्रा रे महाराज ए होछि कोटाजी जात्रा कौशले निधन करिबी मुई से कृष्ण बलराम मंत्री महाराज प्रथम द्वार रहिबे कुवलय हस्ती और महंत द्वार रहिबे कुवलय हस्ती और महंत द्वार रहिबे जे शिव धनु तृतीय द्वार रहिबे चाणूर मुष्टिक सहित जे सेनापति गणे चतुर्थ द्वार रहिबे महामंत्री सिंहासन ऊपर पवित्र त्रिभुवन विजयी वीर कंसासुर बलराम देखा जाओ सर्वशेषे जयी किए सम्मुख भागे हेले छिड़ा एक फड़के करी शिरच्छेदर डिंगी देवी प्रचंड वंचित रहिब एकंतर कालकंटक এই কণ্টকৰ আগে ভোগ কৰিব বীৰ কংস মহাৰাজ नाही भय नाही भ्रांति आजकते घरजन्य प्रलय बतात तथापि पश्चात्पद नहीं आरधी आदेश करो विराधि वीरवर महाप्रतापी कंस महाराजंकर नीति नीति हेउछि चारि प्रकार नाम दाम भेद भाव महाराज कंस तीनोटी नीति प्रयोग करी होइछन्ति विफल एबे भाव नीति करिछन्ति प्रयोग भावरे जाइथिले अक्रूर भावरे आदिकन्ति धनुजातर केतेबेले गोबर मथुरा को प्रवेश करिछन्ति धनुजातर बलराम हे मानंतु भावरे निश्चय বলে বলে কৌশলে সভা মন্ত্র বলে করিবি নিধন মন্দর নন্দন কৃষ্ণ বলরাম কৃষ্ণ বলরাম এই ধনুযাত্রা নহে এই হচ্ছে
প্রতাপী মহাবলশালী পুরা বিজয়ী মহারাজ কংসঙ্কর জয় হেউ মহিসিংহধ্বজ এ মথুরা কটকে বজ্র সমশক্তি ଆଉ ସହସ୍ର ସିଂହର ବଳ ରହିଛି ଶରୀରରେ ମୋହର କରିଛି ଅଟଳ ପ୍ରତିଜ୍ଞା ଜନମଳ ହେଉ ବାସୁକି ଆସନ ଜନମଳ ହେଉ ବାସୁକି ଆସନ ସତଖଣ୍ଡ ହେଉ ଦରା ରଖାଇ ଦେବି କୃଷ୍ଣ ବଳରାମ ଏ ମହିମଣ୍ଡଳ ଦରା চিরদিন লাগি বিদায় নেব গোটিয়ে মঙ্গলার ধূমকেতু অমরবাসী সমর সাজিছিলে বলে স্বর্গ ভাঙি পকাইনি সপ্ত সিন্ধু তলে দানব মানব দেবে হেবে প্রতিবাদী এর উদ্ধব সুধা উখাড়ি ফিঙ্কি দেবী এ হଉଛି সেনাপতি রুদ্র প্রতাপর অখণ্ড প্রতিজ্ঞা মহারাজ অখণ্ড প্রতিজ্ঞা কালীনাগ শরণাগত যে সেই কৃষ্ণ বলরাম পাদে স্বর্গ মর্গ পাতাল পুরীর সমস্ত দেবতা মণ্ডলী হইଛନ୍ତି যে বিফଳ মহারাজ মহামন্ত্রী মহারাজ ଅଛି କି ଉପାୟ ଅଛି মহারাজ ସେଇ କୃଷ୍ଣ ବଳରାମ মিলিব মহারাজ নারায়ণ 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 এ তো নারদ মহর্ষিଙ୍କର কণ্ঠস্বর ଜାଣେ নিশ্চয় শুভ বার্তা ঘেমি আসুଥିବେ ଜୟ ବାବୁ ହଁ ଗୀତ ଦା শ্রীমন নারায়ণ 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 শ্রীমন নারায়ণ চিন্তিত মন কুহ হে কণ্ঠ রাজন